एको झन ग्राहक नहीं दिखत रे। कोन डहर जमाए जाए? ले केस के बदला में फुग्गा ले ले। एकर जमाना चेत रहे। कैसे करबे भाई? जात के देवार हूँ, मोरो धंधा पानी लगे हे, है नहीं? अरे यार, इही का बने दिखत हे। अउ भांचा जरा, अउ दीदी कहाँ जी? आए? अउ भांटो कहाँ है? भांटो है? बता ना यार। ए भांटो! देखे, ओए कहे बर सब झन हे, लेकिन भांटो कहाँ हे बतात नहीं भांचा है। कहाँ यार? भांचा, तो दल भेज दो ना, उसके बाद क्या बोलते हैं, बढ़िया का दूध का ना चाय पियाऊंगा। यही कर जमाए जाए। ले केस के बदला में अब तो नहीं सहवे, अब तो नहीं सहवे मोर जवानी, आसो के जाड़ मा। भोगत हँव कुंवारा ओ, लगे हँव जुगाड़ मा। अब तो नइ सहावे जवानी, अब तो नइ सहावे जवानी, आसो के जाड़ मा। भोगत हँव कुंवारा ओ। अब तो नइ सहावे जवानी, आसो के जाड़ मा। अब तो नइ सहावे जवानी, आसो के जाड़ मा। भोगत हँव कुंवारा ओ, लगे हँव जुगाड़ मा। अभी तक एको झन ग्राहक नहीं आथे। माँ कहने भाई मोर संझा के व्यवस्था कहाँ होही? सोचे लगे आए। ए टूरा। अरे बाबू। फुग्गा के रुपया के रे? कोन हे रे? कैसे बाबू? तोर फुग्गा के रुपया के? माँ कसम, एक नंबर आहे यार। है ना? ए बाबू। काय रे? का लेबे वो? फुग्गा। फुग्गा? एला के वो? नहीं रे, नहीं रे, वो वाला नहीं रे। एला? नहीं रे, वाला नहीं। एला? नहीं रे, हम तो या, एला? हाँ, वही। एखर ना, दू कोरी। दू कोरी? हाँ। मोर जग तो पैसा नहीं है। नहीं है, नहीं है ना हुआ। दे दूँ, दे बर। लेकिन महूँ लगी वो। ले काली जो ले ले। आय? काली जो। देखे, अब मोर आज के पेट भी काली पता नहीं भाई। अब काली कहाँ थे? दे देना वो। दे देना रे। आहे, लेके बेचे वो। अब पैसा काली लान देबे। काली जो दे दूँ मैं। अब वाह, सुन ना वो, और तुम्हार कूलर, कूलर तोरे हो। कहाँ? कूलर। कूलर? हाँ, हाँ। हाँ, ऐसे घूमते दे दो। हमारे घर तो कूलर ही नहीं। हवे वो? हाँ। बिगड़े तोरे हे। नहीं बिगड़े रे। हैं? नहीं बिगड़े दीदी, तो ले लेते कहा थे। हमन कूलर उलर नहीं बेचत नहीं, हमन कामा रहिबो। हैं? कामा रहिबो। एसी में। हमन गरीब आदमी हन रे, एसी नहीं हमर घर। नहीं, लेके बेचो। देबे देना रे, एकदम टाइम हो गए। ए, सुन ना वो, माँ कसम, एक नंबर दिखत हस वो। एक ही नंबर दिखत हे। ए वो, और तेरे बिहाव हो गया वो? मोला कैसे रे? मोर रे? हाँ, हाँ। मोर रे? हाँ, हाँ। नहीं तो मोर। रे। हाँ? नहीं होए। अब कहीं लइका हो? शादी नहीं होत, लइका कहाँ ला दे रे? हाँ, हाँ। शादी नहीं होत, बिहाव कैसे लइका? अच्छा, लइका नहीं है। लइका नहीं है वो? नहीं हो कुछ। और तो किसी आदमी है वो? ते हाँ। मोर दाई ददा ह लड़का देखही, तब बिहाव होही, तब लइका आही, ते अंते तंते पूछथस रे। माँ के मतलब कुंवारी है भाई। अच्छा, मोरो जम जाही। है नहीं? जमा लेते ना। ना वो। ए बा। काय रे? ए बेटा, ना। ले पैसा काली चल दूँ। ए बा। और ते काठन खाना जानथस वो? तो कैसे ही ढपेल देबे का ऊपर? अरे, तीन ऐसा कस हो। एकदम मोर समाज हे खड़े थी यार, मासा। नहीं वो, अउ ते का ढंग गाना जानथस वो? गाना? हाँ, हाँ, हाँ। मोला तो गाना नहीं आए। सुन ना। सुना ना। अगरबत्ती जलाबो का? नहीं, अगरबत्ती नहीं जला। जला दे। अच्छा, अगरबत्ती जलाबो। हाँ, उही वाले। है ना? ले जलाओ तो। अरे जला। अगरबत्ती जलावा का वो। ऐसे। अगरबत्ती जलावा का वो, तोर भीतर घर मा आके। पर सुन देवा। लेगा। अगरबत्ती जलावा का वो, तोर भीतर घर मा आके। अगरबत्ती जलावा का वो, तोर भीतर घर मा आके। अरे हाँ ससुरा वो बोलस, अरे हाँ ससुरा वो बोलस, अउ बटर खसत छत मा। अगरबत्ती जलावा का वो, अरे आके तोरे घर मा। अगरबत्ती जलावा का वो, अरे आके तोरे घर मा। अगरबत्ती जलावा का वो, अरे आके तोरे घर मा। अरे हाँ ससुरा वो बोलस, अरे हाँ ससुरा वो बोलस, अउ बटर खसत छत मा। मजा आइस हो? मजा आइस रे, ले ना का ठक जस पार सुना देतेस का? जस पार सुना देतेस का? ले ना काली सुनाहूँ। पैसा दे लाबे सुनाहूँ नहीं वो। त ले मैं जाऊँ? जा, टाटा। Bye. I love, I love. I hate you. एक घाव कहि देना। ले जा, जा, जा। ले जा, जा। हाँ, ले केस के बदला में टूटे फूटे के, कैसे भांचा है? वो देख के बस। हाँ, ले देख, देख। ले केस के बदला में डबल रोटी ले ले। ले टूटे फूटे लोहा के 2 रुपया किलो। माँ कसम भाई, एको झन ग्राहक नहीं मिलत हे। अतना कन सामान धरे हँव, संझा के व्यवस्था कहाँ होही यार, सोचे लगत हे, है नहीं? अब एक बार फेर जमा जाए, अब सुअर धरे लगही, का करबे? का करबे? सुअर धरन काय ला अभी लगातार होगे कार्यक्रम देवत, यहू में बैठे के समय आ गे, है नहीं? अरे जाते के देवा रे हरा ना ना ना। अरे जाते के देवा रे हरा सिया राम ना। अरे ला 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 ला। एक झन डौकी, एक झन लइका, एक झन महेता, अरे एक झन महेता, अरे जाते के देवा रे हरा सिया राम ना, अरे सिया राम ना। चल गा, नान नान के दाई ददा मन हमर मन के बिहाव करे हे। अउ हमर घर दाई कथे, जा ना रे बेटा, देवारी तीर म आ गे, बहू ल लान लेतेस घर म अइसे कहिके। त एके झन जाए बर तको लाज लगथे ना जी, ससुर घर पहिली बार जात हे तो संग म जाए बर एकाध झन बरतिया चाही ना। तुमन कोनो जाहू जी मोर साथ में? देखे, चेपटी मारे तगड़ी दबा बर कइसे तैयार हे। ओहू दे। चल देखना चाहिए, आज हम कोनो मेर मिल जाए तो। ले केस के बदला में, ले केस के बदला में फुग्गा ले ले। हेलो। भाई, भाई, ए जी। बोल बे। देख के बोले कर यार। कोन हे भाई? मोला नहीं चिन्हे जी। ए सुन, सुन, काले भाई ले ले। संझा खर्चा हो गया। ले ले भाई। अरे मैं अनिल हरों, तोर बचपन के संगवारी। अनिल हो जी, अनिल। अनिल? बचपन के संगवारी। अरे मैं साथ स्कूल में पढ़ते हैं भैया। अच्छा। नान चढ़े के चड्डी भगदड़ रहे तेरे ताश का। आय? ए, देख ने, अटकने सामने में। इज्जत बचाए भाई। सुन ना, एती आ। का काम चलथे जी तोर? मोर काम लगे हे। हाँ? एक नंबर काम करना भैया। त का काम बताबे? वाह, एक नंबर। का काम हे? बिजनेस करथों यार। अरे दादा रे, बिजनेस करथस जी? त यार। सुन ना। ओखर, ओखर। अउ सुन ना भाई, अउ ते का काम करथस यार? भाई के यार सरकारी नौकरी। सुन ना, काय जानथस? ए, टिप टाप में लगा सकते, बड़े सोच, बड़े नौकरी में होबे। वो बात अइसन हे। हाँ, हाँ। मोला गुरुजी के नौकरी मिले हे। गुरुजी के? हाँ जी। अरे दादा रे, हाँ यार। अब संगे पढ़े ले बता हे। सुन ना, मोकर टाइम नहीं हे। हाँ, हाँ। ते जानथस हमर मन के बिहाव नान नान में होय रहिसे। हाँ, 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 हाँ। हे नहीं? हाँ, हाँ। त हमर घर दाई बोलथे, "जा ना बेटा, देवारी तिहार आत हे, बहू ला लेते घर में," अइसे कथे। हाँ, हाँ, हाँ। एके झन जाए बर तको बेकार लगथे यार। संग में का झन लउटा तको चाही ना। सही बात हे। त सुन ना, ते मोर संग जाबे का? मैं? हाँ। हाँ? देख भाई, जाए बर तो जाहूँ। हाँ। लेकिन बने काम होय जाहूँ। हाँ? बने काम होय जाहूँ। अरे एक नंबर काम हे भैया, बरतिया कोट कोट में खाबे, परिया में जाबो कार पे। का पता भाई कौन लेके कहीं फंसा देता है। सुन, सुन, मोर संग जाबे ना, एक दिन के 500 दूँ। 500? हाँ। माँ से भाई, मैं बाप का 500 देखे नहीं मानता। हैं? मतलब मोर, मैं तो ये 15 दिन पी लूँ 500 के। सोच ले। नहीं, जाए बर जाहूँ। हाँ, हाँ। एक दिन के 1500। एक दिन के 500। अच्छा, 500। 3 दिन रहिबे तब 1500 दूँ। 3 दिन के 1500? हाँ। जाहूँ, जाहूँ। ठीक हे? हाँ, हाँ। ले चल, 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 चल। वाह, वाह, वाह। अइसने जाबे जी? या, या, तहीं चल के चल। ए, निकाल, निकाल। ए, बता भाई, ये अच्छा नहीं दिखत हे। अरे निकाल ना यार। हाँ, हाँ। निकाल, निकाल, निकाल। ये सब ला छोड़ना हे। सब ला निकाल। जल्दी निकाल ना जी। हाँ? निकाल। निकाल के अभी निकालो। निकाल ना। ये हो लगी? आओ, आओ, आओ। ए, ए, पहिना का? जल्दी पहिन। जल्दी पहिन। ये का यार? पहिने बर तो एक नंबर हे। ए, लगा। 2 नंबर पर तो अच्छा बनी। 1 नंबर लगे तो कैसे कर दे? अरे ऐसे, ऐसे पहिन यार, मैं पहिने कैसे पहिनना भाई? पहली बार नहीं रे। तब पूछना चाहिए ना। भाई, बाप को क्या जाना नहीं चाहिए। निकाल, निकाल, निकाल। खींच, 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 खींच। और खींच ना यार। सीधा पजा, पजा। आओ, आओ। जल्दी पहिन, पहिन, पहिन। साले का वो बाप को खाने पीने कैसे पहिन? देवार आदमी को तो देखा तो करे, कैसे पहिन देते ला। साले भैया चूरा सारा डाल दो। है नहीं। हो गए रे। जल्दी पहिन। वाह। अइसने जाबे जी, तेरा पहिन। अभी पहिनना के? हाँ, हाँ, हाँ। ठीक से पहिनना। ए भाई रे। काय? ए लगा रे। अरे यार, वाकई में ते बाप को कभू नहीं पहिने इसका। हमार किसने पहिने? हमार ममा दाई है। अबे ममा दाई पोलखा पहिने तुम इसे। ए, इसने पहिने। निकाल, निकाल, निकाल। ए यार, ये भाई नहीं यार। नाटक मत कर, चुपचाप। सीधा पहिन ना जी। ए, ऐसा टाइप के, ऐसा वाले। ठीक है, पहिन। हो गे नहीं? ये दउला हो तो। वो बचे से। हाँ, पहिन। हाँ, उल्टा ले। अबे, ठीक से पहिन ना। एक कोट हे। एक कोट हे? हाँ, हाँ। ये है, अच्छा, अच्छा। चल, चल, चल। अबे जूता पहिन, पहिन। हम कहा भाई, बाप का पहले से ही है। ए ले, ए ले, वो खाना। वो है यार। ये भी पहनना थे। ठीक से पहिन ले, पहिन ले। हाँ, हो गया, हो, हो, हो। अबे तो डेरा कमंडल कोंटा फेंक के आ। साले पागल टाइप के आगू रख दे। आए। ओला रख। ले, मैं एक नंबर आ जा। ठीक है, चल बैग पकड़। थाना जी। पकड़ ना। सुन ना भाई। हाँ? माँ कसम नहीं। हीरो बन गए यार। हाँ? हीरो बन गए। अब बाप तो देखने में बेहतर पड़ेगा। साला मैं तो साहब बन गया, साला मैं तो साहब बन गया। मेरा जींस मेरा देखो, शर्ट मेरा देखो, जैकेट मेरा देखो, जूता मेरा देखो, साला मैं तो साहब बन गया। चल ना, यहाँ टाइम हो भाई। जाए लगी? हाँ। चल। सुन ना, चुपे चुप जाबे तो मजा निकाल के सुना ना। चलो, चलो, चलो। अरे चीन चाही ना तो मोला जापान चाही रे। चीन चाही ना तो मोला जापान चाही रे। दिल मा हे हर खजूरी सलान चाही रे। दिल मा चाही ना तो मोला जापान चाही रे। चाही ना तो मोला जापान चाही ना। मोर दिल मा हे अरमान के चूड़ी सलान चाही ना। मोर दिल मा हे अरमान के चूड़ी सलान। चल गा, नेवता दे के आ गे हों सगा पारा ले। अब चल बिदाई के तैयारी करना हे गा, नोनी के आंसू बिदाई करना हे, त मैं हा नेवता उवता दे के आ गे हों सगा पारा ला। चल घर डहर चलना चाहिए मोला। ए तारा लगे घर म कहाँ गे? जब भी आथों ना, ते मोर बाई हवे कहाँ आ जाथे, पता नहीं साले। दिखबे नहीं करे घर म। कहाँ हस वो? ए, नोनी के दाई। काखर घर गे हे बइठे ला पता नहीं। ए, जब भी कहूँ जाहूँ ना घूमे ला, त तारा लगा रहिथे। कहाँ जाथे, का करथे, पता नहीं भाई। ए वो नोनी के दाई। आई, का हो गे? काबर बोरर बोरर नरियाथस कथों? ते कहाँ गे रेहेस वो ते हो? आई, कहाँ तो भीतरी बुता काम ला करत रहों ना। त सकरी लगा के बुता काम करबे वो? आई, त कोनो चोर चिल्हाटा भी अब्बड़ आथे, त दरवाजा बंद कर, भीतरी डहन बुता करत रहों। अच्छा? त? अउ मैं हे डहन नेवता देना क्या था, क्या गे हों साले में मुड़ी कान म थर्रा गे हों मैं। आई, त तैं ह का चीज के नेवता दे देस वो? अउ काबर, कहाँ गे रेहेस तेन ला बता। ते नहीं जानस वो, ओ नोनी के बिदाई करना हे सो तेन ला। नोनी, आई सगा मन अवइया हे का? त मैं हा दमाद ला चिट्ठी भेजे रहे हों। हाँ। त ओमन अब कल परसों अवइया हे। अइसे का? त? ले चल त। ओ आजे आने वाला हे, तइसे लगथे मोला। आज आप का जैसे? त? त के बजे सब आही वो? पता नहीं, सब तैयारी वारी हो गे वो घर के। काला तैयारी होय, ते मोला बताए नहीं, अभी बता था बस। त ते का करत रहिते हो? अरे तो के बारे बताओं, मैं बूता करत रहों के। उही फोन कर देते, आजकल मोबाइल के जमाना हे फोन के। तो तोर तो मोबाइल हमें टावर नहीं रहे। मैं का करों, तोर गांव में जियो टावर गड़िया दे, टावर नहीं रहता। अब साले मैं नरेंद्र मोदी फोन लगाऊंगा। लगा दे, बने हो जाई। अब ओखर मन नहीं लगे, तेखर से देता है। अब आते छोही, महूँ अउ सगा पारा गे रहे हों। हाँ, हाँ। ओ, वही फूफा घर। हाँ, हाँ। हाँ, तो वही नेवता दे के आ हों। हाँ, हाँ। फूफा आहू गा, ओ नोनी के बिदा करना हे अइसे ही। तो तोर ममा गाँव कोती गे रहे? गे रहे हों साले, पंचर हो गे गाड़ी ह। ओहो, तो आए में तो तोर गाड़ी ह पंचर बर हो जाथे। त उही ला केहेंव, वो दे दे, वो ट्यूब बर पैसा दे दे, ट्यूब बर। ते तो दारू पीथस, दारू पीथस कि पैसा का नहीं देस मोला। अउ नहीं दे का, पैसा देबे त हमको खाली भट्टी दिखथे, त कोन ह तोर पैसा दिही? कहीं हाँ, वो भट्टी उट्टी नहीं जाऊँ, वो अतेक मत गुसिया कर। अच्छा, तो अतेक मत गुसिया कर, त कोन सा ते काम करे ते तोर से प्यार से गोठियाऊँ मैं? त कैसे, मैं तोर सियान हूँ तो प्यार से गोठिया लेगा। अइयो तो मोला भी पता है, ते मोर सियान होता। तब कैसे प्यार से गोठिया, वैसने गोठियाथों मैं। गौ। ईमान से? दाई किरिया। नहीं कहूँ। काबर? नहीं कहूँ इसने बात। काबर? नहीं कहूँ, कहूँ ना। कही दे ना। अभी दे, अब मैं खिसियाऊँ त बने लगी तोला। खिसिया दे दो। ता? चल वो, मैं तो बिकट मया करथों वो। कतेक मया करथस? मैं एके झन अपन बाई के डउका हूँ। एक, आई? त केदे बाई के चार झन डउका रथे, तेला बता। नहीं वो, वैसे नहीं कहा पगली। त कैसे कहथस? मैं कहाथों, तोर एके झन सियान हूँ, वैसे ही कहाथों। त काकर चार झन सियान रथे, तेला बता। चल छोड़ पगली वाला सुन, वो तैयारी कर डरेस कि नहीं करे हस? कर डरे हूँ। हाँ, चल ठीक है, वो दमाद बाबू मन आही अभी। हाँ। ठीक है, चल अब पूजा काम ला कर, तैयारी हो। और नोनी मन कहाँ गए हो? नोनी मन अपन सहेली घर डहर गे रिहिस, ओमन ला बुलाबे, ओमन आही तब। चल ठीक है, मैं देखत हूँ, टूरी मन घलो ना, अब तो दिन बाद आज उखर आई। जाके। आज ओकर लइका मन के बिदाई हे, त अपन संगवारी मन सन मिले गे हाबे। नहीं गा, वैसा नहीं कहा, तो घर में रहती, अभी दमाद बाबू आए हैं, का सोची हमारे बारे में? सोचे, मैं समझा दूँ। अच्छा, चल ठीक है, चल, चल तैयारी वारी कर। हाँ। माइक बंद। सुन ना, तोर पाँव पर भाई, तोला 60 रुपया दूहूँ पौवा पिए बर, लेकिन एक यही बस मत बोल दे। ऐसे का? बेइज्जती हो जाए भाई। सुन ना भाई। हाँ? अब ये कतको दूर बाचे यार? ये का बे? यही का है? ये आया? हाँ। माँ कसम तो ससुर बड़े आदमी के बड़े बिल्डिंग बना है। अबे अटल आवास हरे। हाँ? अटल आवास। मतलब आवास दे तेन वाले का है। हाँ, हाँ। अच्छा। सुन ना। हाँ, हाँ। ले यार चिल्लाना। हाँ? ले चिल्लाना। देखे, ससुरारी देखा है। और चिल्ला मोला कैसे? अरे मैं कभी एक बार आएंगे ना। चिल्ला के देख ना। कैसे बोलबे? कोई है क्या? बोल के देख। ये बोल। एक कान टाइप का है। बोलते तो मैं कहते नहीं आ जाते। बोल। बोले लगी क्या? हाँ? बोल ना यार। कोई है क्या? तो लात मत हूँ, ए डाने रे। हाँ। एती है वो दुआरी। मैं इतनी कहा रहे हूँ। अजीब टाइप के बात करते यार। कोई है घर में? ए, सुन ना, कुकुर माकर टाइप के कब चिल्लाथे, छोटी टाइप के। प्यार से बोलो का? सगा टाइप के चिल्ला भाई। कोई है क्या? कोन ला पूछा था? घर लगे कोन? अरे मोर ससुर ला चिल्ला ले यार। ये बता, एक ससुर में है, धरो अपने घर है, नाव गाँव का। आधा साले से दारू पी के हाथ पीछे लगे तो बोली नहीं कर, समझे में नहीं आया। देख भाई, जात के देवार हो। हाँ। इसे बोली नहीं कली चे। ये पछू, पछू। हाँ, हाँ, चिल्ला, चिल्ला। ससुर पारा कोनो हवा जी? ले, केस के बदला। मत चिल्लाने यार, मैं तो वैसे चिल्लाने के भाई। ले, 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 चिल्ला, चिल्ला। माँ कसम का मैं पूरा बेइज्जती करा देता। चिल्ला, चिल्ला। ससुर पारा कोनो हवा जी? ए वो, चल तो कोन चिल्लाथे गई रहा देख तो। आथे, आथे। हाँ? सुनिए। कत्ते का कोन हवा? अरे बाप रे ससुर जी। खुशी रहा बेटा, खुशी रहा। कैसे? कइसे गा? मैं तुमन ला कल जुआर बलाय रहेंव, आज कइसे आ गेव? ओ बात अइसन हे बाबूजी। हाँ। अब आप मन तो जानत हो। हाँ, हाँ। मैं ह गुरुजी के नौकरी में हूँ। अच्छा। एके दिन के छुट्टी मिलिस त मैं केहेंव आजे चले जाओं अइसे करके। नहीं गा, त मैं ह जमाय कल जुआर के रहेंव, ये ला, स्कीम ला। हाँ, हाँ। अब सगा सहोदरा ला, त वो आतेच होही। हाँ, हाँ। कइसे बात हे? ले लोहा टीपा के। अई, काय ते सुने सकथन बा? काय केस, केस कथे हो? ओ बात अइसे हे माँ, ओ ह तहसीलदार आदमी, अच्छा। ओकर कर कई प्रकार के केस आवत रहिथे, त उही सोचत रहिसे कौन सा केस अइसे की। हाँ, हाँ। नाटक गलत मजा आ रही है। मतलब, ले, ले, बोल। ले आओ, ए पार बइठो गा, दमांद बाबू मन ह। हाँ, हाँ। हाँ, ले ला। ए दमांद बाबू, रुक, रुक, रुक। काय? घर के लइका, ते आन दिन बइठ घलो जाबे। हाँ, हाँ। ओ तो तहसीलदार साहब ला बइठन दे। बइठ गा तहसीलदार साहब। हाँ, एक नंबर है यार। हाँ। लस लस करता है। ले चाय ला तो नोनी के दाई। एक नंबर है भाई। का? एक कुर्सी लस लस करता है। चुपचाप बइठे नहीं आ रही। काबर के बात होके दारू नहीं है। का जानबे लेवार आदमी साले, चुप। का फुसुर फुसुर गोठियाथो गा? ओ कुछ नहीं। अच्छा, कॉफी है का? हाँ, हाँ, दे, दे, दे। एक नंबर। कहाँ गे वो नोनी मन ह? ले बला, बला। ले केस के मजा ले। ए गा दमांद बाबू। हाँ। ओ तोर तहसीलदार साहब आए हे। हाँ। का केस, केस कथे गा घेरी बेरी? ओ बात अइसे नहीं बाबूजी। हाँ, हाँ। अब ये छुईखदान तहसील ऑफिस बहुत बड़े हे। हाँ, हाँ। यहाँ कई प्रकार के गांव हे, कई प्रकार के केस आथे। अच्छा, अच्छा। तब कोई जमीन जगह के बारे में गे रिहिस होही कोनो। अच्छा, अच्छा। त वो कहा अरे, त सुन ना बाबू, हाँ, हाँ। मोर एक ठन जमीन के केस चलत हे ना। हाँ, हाँ। हल करवा देते तो तहसीलदार साहब का। ओला बोला ना पे बन जाके। अच्छा। ए तहसीलदार साहब। हाँ, बोलिए, बोलिए। सुन ना, मोर एक ठन का भाई भाई बंटवारा चलत हे। हाँ, हाँ। त उही ल ना एक कन्हैया कर देते। थोड़ा। अच्छा, सॉल्व करना है क्या? हाँ, हाँ। मतलब आपके नाम में चढ़ाना है? हाँ, तो आ जाना, आ जाना, मैं सॉल्व कर दूंगा। अब नाम के तहसीलदार हूँ ना। हो जाएगा। कते हे गा तोर ऑफिस गा? ए, छुईखदान में ना। छुईखदान में। हाँ, हाँ। कते मोहल्ला में? ए, छुईखदान में ना, वो सब कर दूंगा, है ना? हाँ। ठीक है? हाँ, हाँ। टेंशन मत लो, हो जाएगा, एकदम? हो जाएगा, हो जाएगा। अच्छा, ठीक है। ए दे नोनी हो, ये हरे तुंहर घर के दमांद। अउ एक ठो माई कुर्सी में। कहाँ है? खुश रहो। आनंद रहो, दूधो फले दूधो नहाओ। बाबूजी, टाइम होवत हे। बिदा ल फिर जल्दी कुन कर दे, अइसे कहा था। अब अइसे बाबू, अब का हे, अब सगा सोदर आही त करबो गा। ले लोहा टीपा के। चुप ना भाई। कइसे बेटा, का लोहा टीना कहाथे? ओ बात अइसे ना माता। ए, वो अभी पुलिया बनत हे दे मेर के। हाँ। अभी आएन त देखे हन। हाँ। त ओमा कौन सा लोहा डालना हे, अइसे सोचत रहिस। अइसे का? हाँ, हाँ। त हमरो एक ठन काम रहिसे, वो कर दी का? आप पूछ लो ना, करही का? का काम हे? घर वर के काम हे का? हाँ, हाँ, घर के काम हे गा। हाँ, ले निपटा दी। वो निपटा दी? हाँ, हाँ। बड़ पहुँचे हर आदमी के, तोर दोस्त हे। अरे का तहसीलदारी ना। ए नोनी, ए दे आय वो तोर घर के सियान। अब नान नान मा बिहाव कर दे रहे हैं। इही आय बेटी तुंहर घर के सियान, ए दे। देख ले। अरे, मैं तो तहसीलदार से बिहाव करूंगी। ते का कर? मैं भी तहसीलदार से बिहाव करूंगी। मैंने पहले भी छुट्टा, मैं करूँ। छुट्टा। मैं करूँ, कह दो ना। मैं करूँ। मैं करूँ। मैं करूँ। मैं करूँ ना, चाचा से बिहाव ना तो। मैं करूँ ना तो। ए वो, मैं हाँ। तुमन मोरो इज्जत ला रख लो बेटी हो। ए दे आ, वो गुरुजी ह, तहसीलदार नो हे तुमन। जाने, तुमन कइसे कहिथो? मोरो इज्जत ला रख लो बेटी हो। कइसे? ले नोनी, ते गुरुजी बर चल दे, ते ओकर बर चल दे। हाँ, ठीक है। चल, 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 आ नोनी तीर में। होगे भाई, होगे, होगे यार। जा दुलौरीन बेटी, मइके के सुध झन गवाबे। जा दुलौरीन बेटी, मइके के सुध झन गवाबे। दाई ददा अउ घर अंगना के, दाई ददा अउ घर अंगना के, सुरता तैं झन भुलाबे। जा दुलौरीन बेटी, मइके के सुध झन गवाबे। जा दुलौरीन बेटी, मइके के सुध झन गवाबे। ए बाबू, एक कन दे खाना उघार के वो। आय? गोरी मोला थोड़े किन। गोरी मोला थोड़े किन। गोरी मोला थोड़े किन देखन देना हो चेहरा बता। गोरी मोला थोड़े किन देखन देना हो चेहरा उघार के, चेहरा उघार के, चेहरा उघार के, चेहरा उघार के। भैया कइसे थोड़े किन, भैया कइसे थोड़े किन, देखन देवा चेहरा उघार। भैया कइसे थोड़े किन, देखन देवा रे चेहरा उघार। चेहरा उघार के ओ, चेहरा उघार के, चेहरा उघार के ओ, चेहरा उघार के। कइसे मैं ह थोड़े किन, कइसे मैं ह थोड़े किन, देखन देवा रे चेहरा उघार। देखन देवा रे चेहरा उघार। चल, नहीं देखन ना सो। हाँ, हाँ, सुन ना। अब बता ना। हमर काम होगे, त हम जाबो। हम घर में देख लेबो कि हमर चीज हे। हम घर में देख लेबो। सुन ना साढ़ू। अब तो हम साढ़ू बन गे। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ, हाँ। ले आवत जावत रहिबो। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। और सुन ना। एक रुपया। अब तोर के पेमेंट कतेक बनी जी? 3 दिन होइस भाई। 3 दिन ना? 1500 दे। हाँ, दे दे। निकाल, निकाल। ठीक है। हाँ, निकाल, निकाल। सुन ना, तोर काम तो होगे। हाँ। मोर कपड़ा मन ला देना जी। कपड़ा मन ला देना। रहन दे यार। वो नहीं बने। रहन दे ना भाई। नहीं दे। अरे, एक पूछ का है वो? काला पूछ बे। वाह, अब का भाई यार। वो नहीं जाना मुझे। एक का पूछ का दे भाई। अरे नहीं पूछो ना यार। अरे एक का नाम दे ना यार। दे ना यार। एक मिनट, या पूछ। ए बा, सुन ना बा। काय? ए हे ना, ए जींस ना मांगत हे, धोहूं कहिके। धोहूं कहिके मांगत हे? तैं दे दे ना वो, अइसे भी मैं धोहूं त मोर हाथ मन पिराही। दे दे, दे दे। सही बात ला बोले। दे लगे थे भाई। निकाल, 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 निकाल। का यार? ये कुछ दे, निकाल भाई। साले 700 जींस हे, फोकट में दे दूं। ए मनीषा, माइक ला बंद कर। ए भाई, अब चलो। ए, रुक, रुक, रुक। एती आ। इहू मन ला देना। अब खाने छे। निकाल। ये तो पूछ काल सुन यार। हाँ, पूछ ले। तहसीलदार के बाई हे। ए बा, यहू मन ला मांगत हे भाई। यहू मांगत हे? त दे दे ना बने, धो लाही हो। दे दा। हाँ, दे दे। तहसीलदार के बाई हे, बैठे बैठे खाबे। हाँ, दे का। ले रे यार, धर। जल्दी निकाल। निकाल दे ना, जल्दी निकाल दे, धोई। अउ दे दे, दे दे। हाँ, तहसीलदार के बाई हे, बैठे बैठे खाबे। अभी सब समझ आ जाएगी। जल्दी निकाल, निकाल। हो गे? ले ठीक हे, आवत जावत रहिबे साढ़ू। अब हो गे नहीं अब? हो गे, हो गे। सुन ना, एक आध दिन आबे। आहूँ। भैंसी दूध पियाहूँ तो। वो नहीं पियो, मैं गर्मी करती। जा, जा, जा। ए, बेला, ए। ये बचे तो। यू बचे का? ले निपटो बाबू। ते कइसे करथस वो? कइसे करथस वो? अरे, कइसे करथस वो? अरे, कइसे नइ बोले? कति जाबो? अब चल, चल, चल। चल, चल, घर कति जाबो? आय। घर कति? ए वो, ते जानथस मैं कोन हंव? कोन हस वो? मोर पति परमेश्वर हस, कोन हस? हाँ, अच्छा बोले। त बने नइ बोलहूँ त कइसे बोलहूँ? हाँ, वो दिखत हे का हम ना? नहीं, वही पूछत रहेंव, कइसे एला पहनत हस वो, इसी। आय? ए लगे हे। हाँ, वही। यहाँ मैं कोन दिन ला? कोन हस? जात के देवार हंव। का आस ते हा? देवार। हे भगवान। नाम मोर ना हे तहसीलदार हे। अब चल ना वो। चल ना, बिहाव करे हंव। हाँ। तोरे पाछू पाछू नइ जाहूँ, कहाँ जाहूँ? एती आ हे। अभी तो खंगे हे। अब जाबो ना। हाँ, हाँ। ते गोदना गोदबे, आय? गोदना गोदहूँ? त कइसे मोर संझा के व्यवस्था कोन करही? त मोहिच ला करे लगे हूँ ना। नहीं, तब मैं करूँ। ले चल, चल। अब बता, कइसे गोदबे तेला हे? कइसे? हाँ? कइसे? गोदना हे, गोदना हे, गोदना हे वो। गोदना हे, गोदना हे, गोदना हे वो। कइसे गोदना हे रे मोरे अगिया। संग सहेली ला गोदना हे। कइसे गोदना हे रे मोरे अगिया। संग सहेली ला गोदना हे। गोदना हे, गोदना हे, गोदना हे ना। गोदना हे, कइसे गोदना हे अलिया, संगे मन के मन गोदना। कइसे गोदना हे अलिया, संगे मन के मन गोदना। सीख गेस ना? अइसने कहूँ? हाँ। हाँ। तो जाबो? चल, चल। चल। ले केस के बदला में। भांचा, भेज दे। ठीक हे, जाओ, ले जा, हाँ, चल वो। चल, चल। बंद कर।